टीका अरे का कि तोर गलिया कौन कटले अरे? अच्छा कहाँ कटल हमसे बा? खेला खेला तड़ू सही सही बताओ कौन तोर गाल कटले अरे? अरे ऐसा कोनो बात नहीं थे। नहीं अरे से माजा मार के आइल बढ़िया कहत रही कौनो बात नहीं खे। अरे ना हो ऐसे मत बोलो ना। चले ऐसू चीज तो हर कोई से के होई गइल ढीला लागत नैहर में गड़ल तू कीला। ऐसा कोनो बात नहीं के हो कही से के चिट्ठी तोहर होई गइल ढीला लागत नैहर में गड़ल तू कीला। ऐसा कोनो बात नहीं के। चूसल होई नैहर के धनिया बा लागत ओठवा चूसल होई नैहर के धनिया सुनो तो डलिया उठ से पहले यारवा हमर कटले गलिया बा। तो डलिया उठ से पहले यारवा हमर कटले गलिया बा। तो खाली एक बेरी यारवा हमर कटले गलिया बा। बुझला फूल बुझाता नहीं हम तोहार खाली सबके तो बीमारी हो गइल बा का? काहे ना समाई सबके बीमारी। हम सच न बोलत तनी हो। कितना सच बोल तू जानता नहीं। हम कुछ नहीं के छुपा तोहरा से सच बोलता नहीं तुहार क्रिया। अरे अरे तुम्हारी बहनी का मोई भी काम करे। अरे ना हो ऐसे ना हो सकेला। अच्छा इस सवाल के जवाब बता रखने 72 ओठ कैसे हो गइले मोटा शुरू से ऐसा बा। पता किछ सले बाड़े चॉकलेट के जैसा। तू ठीक से देख ले नहीं खाए करा मतलब हमके भर मम्मी जिया तारा हमारो भातार हो केहू नहीं खैले बा खजाना तोहार हो। तब कैसे ढीला ढाला भइल देहिया बा तब कैसे ढीला ढाला भइल देहिया बा। ऐसे डलिया उठ से पहले यारवा हमर कटले गलिया बा। अच्छा, अच्छा। तो डलिया उठ से पहले यारवा हमर कटले गलिया बा। चिखा तो गइल बा। खाली एक बेरी यारवा हमर कटले गलिया बा। हमके पढ़ाओ मत हम खुदे पढ़ल बनी। अच्छा अच्छा हम जानत नहीं तोरा बारे में। तू भतार के भाई बताओ तड़ू हमके चुतिया समझ तड़ू का। अरे ना हो हम तोहरा के काहे पढ़ाई। तो ये क्या करता है तू पढ़ाओ तो बड़ी हमके। GSN रिकॉर्डिंग स्टूडियो दिल्ली। जरा कहे दूरे दूरे भागेला हमारा पखाली तुम सब बरसावेला बरसावेला। बताही बारू देखिए के लागता कि खेलल खाइल बारू कितना लोग वो खारी में कोटहले बचाऊ। मत बोल जो बना वहाँ देखी के तोहर लागे कि जलिया बड़ा सका बड़ा हो। फूलल जो बना वहाँ देखी के तोहर लागे कि जलिया तो डलिया उठ से पहले यारवा हमर कटले गलिया बा। तो डलिया उठ से पहले यारवा हमर कटले गलिया बा। तो खाली एक बेरी यारवा हमर कटले गलिया बा। अच्छा खाली गलिए कटले बा हमके पढ़ाई भी हम कुल बुझा दे तो खेला का बुझ गइल उहे जब तू खेला नैहर से खेल गइल बड़ी ना हम कुल तोर बुझाता नहीं ना जाने कितना के साथ खेला खेल के आइल बड़ुआ शरीफ बना तड़ू। अच्छा मतलब तोरा हम पे भरोसा नहीं के? 1% तोरा जैसा लड़की में भरोसा नहीं के 100 मुँह से खा के बिलार भइले भगत रे हाल के ले बड़ू। पहरत के संगे तू ही लवले बारू जिला। अच्छा प्रीतम जी देखले बारे कुल तोहर लीला। कब हो कहाँ बा? नैहर में रहे एगो हमारो यार हो। अच्छा अब ओके भाई जैसे दिला प्यार
हमार हो सेट भइल शादी जब से आइल ना गलिया बा सेट भइल शादी जब से आइल ना गलिया बा तो डलिया उठ से पहिले यारवा हमर कटले गलिया बा तो डलिया उठ से पहिले यारवा हमर कटले गलिया बा जे खानदार चाहिए एक बेरी यारवा हमर कटले गलिया बा बुझल बात समझ न प्लीज। GSN रिकॉर्डिंग स्टूडियो दिल्ली।